प्रभवादिषष्ठीनां श्रीक्रोधीनाम संवत्सरे दक्षिणायने वर्ष ऋतुवे भाद्रपदमासे बहुलपक्षे तिथियातिथ्यौ वासरे गुरुवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभतिथौ श्रीमान् श्रीमतः सानकुलगोत्रोद्भवस्य सतीचंद्र सपुत्रस्य सतीचंद्र नामधेयस्य द्वितीयपुत्रस्य आशिष नामधेयस्य श्री गणेश प्रीत्यर्थम आयुष्याभिवृद्ध्यर्थम जातक मध्यमात्मनां सुतः उच्चौतसागर सर्वे सप्तति कालसुंदर ऋग्वेद यजुर्वेदो सामवेदो अथर्ववेदो गंगे च यमुने चैव गोदावरी नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधं कुरु आयान्तो श्री महागणपति पूजार्थम् अमृतोच्च कारकलिशोरगणपायते स्थिरो भव वरदो भव सुमुखो भव सुप्रसन्नो भव स्थिरः सन्निकुरु नोतिभिः सीतसाधनं श्री महागणपति देवताभ्यो नमः ध्यायामि ज्ञानं समर्पयामि आवायामि ओम मान्याय नमः ओम महाकालाय नमः ओम महाबलाय नमः ओम हेरंभाय नमः ओम लंबोदराय नमः ओम अश्वग्रीवाय नमः ओम प्रथमाय नमः ओम प्राज्ञाय नमः ओम प्रमोदाय नमः ओम मोदकप्रियाय नमः ओम विघ्नकर्त्रे नमः ओम विघ्नहंत्रे नमः ओम विश्वनेत्रे नमः ओम विराट्पतये नमः ओम श्रीपतये नमः ओम वाक्पतये नमः ओम शृंगारिणे नमः ओम असितवत्सलाय नमः ओम शिवप्रियाय नमः ओम शीघ्रकारिणे नमः ओम शाश्वताय नमः ओम पराजिते नमः ओम महाबलाय नमः ओम भक्तनिधये नमः ओम भावगम्याय नमः ओम भवात्मजाय नमः ओम अग्रगामिने नमः ओम नीराजनं दर्शयामि नीराजनान्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उधानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि गणपति प्रसादं शिरसा गृहामि जय बोलो विघ्नेश्वर महाराज की जय बोलो विघ्नेश्वर महाराज की जय बोलो विघ्नेश्वर महाराज की जय బాబు హలో నెత్తి మీద అయ్యో విష్ణు తలపై పెట్టుకోకసారి చేతుల మీద
చిన్న మల్లేశ 21,000. కడారి చిన్న మల్లేశ 21,000. కడారి చిన్న మల్లేశ 21,000. వేస్తున్నారు, భక్తులందరూ పాల్గొనాలి. కడారి చిన్న మల్లేశ డోల్ కొట్టు. కడారి చిన్న మల్లేశ 21,000.